कि रउआ सब के माल के मोबाइल भैया नानू पकड़ायल बा। ई रउआ छोट भाई एगो पूछता भाई के नाते, तो कमेंट करके प्लीज जरूर प्रणाम। तो का हो भैया लोग, तोहनियों के माल के मोबाइल धरा गइल बा का? अरे मैं क्या बताऊं, मैं क्या बताऊं ना हम ऐसे ही बात कहतानी, काहे कि फेसबुक से लेके यूट्यूब से लेके इंस्टाग्राम से लेके माने जहां देखी तहां लोग कहता कि माल के मोबाइल धरा गइल बा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। भैया हम तो कंफ्यूज बानी, यही का चलते आगे नियर एगो सबसे पूछे कि हमारा भैया लोग के तो माल के मोबाइल नानू धरा गइल बा। ऐसे तो नहीं होता है। हाँ तो देखी भैया लोग, अगर माल के मोबाइल रउआ लोग के धरा गइल बा तो समझ लेम कि काल नियर आ गइल बा। तू समझा? हाँ। काहे कि अगर मोबाइल धरायल हुई तो मम्मी पापा ही धोले हुई, और मम्मी पापा भैया काहे धोले लो, काहे कि गार्जियन अभी के डेट में पूरा टाइट हो गए वालो शायद। काहे कि लोगों सब देख सकता नहीं कि पूरा ऑल टू जितना भी माने यूट्यूब हो गए, फेसबुक हो गए, इंस्टा हो गए, सब पर सब के माले के मोबाइल धरायल बा। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अभी लोग सबके पहले वायरल में चलत रहा कि माल के मोबाइल धरा गल बा, लेकिन अभी कल ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी एगो गाना लिए नी, गाना के टाइटल माल के मोबाइल धरा गइल बा, और भैया गाना पर चोरी के आरोप लाग गइल। ओ भाई मारो, मुझे मारो। चोरी के आरोप लाग गइल, और हकीकत बात बा कि अखिलेश कश्यप चोरी करके ही इस गाना को लिखे हैं। वो तो साबित हो जाता है, काहे कि अखिलेश कश्यप का अगर कोई गाना है और उसमें विवाद और चोरी का इल्जाम ना लगे तो वो अखिलेश कश्यप का गाना ही नहीं हो सकता है, कोई और लिख कर दिया होगा। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं? तो रउआ लोग के बतला दी कि खेसारी लाल यादव के तो छोड़ी, लेकिन अभी रउआ सब के बतलावा तनी कि हई अक्षरा जी के भी माल के मोबाइल धरा गइल बा हो भैया। भैया कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। काहे कि रउआ सब के बतला दी कि बिहार में गार्जियन स्वरूप जे भी बालो बहुत टाइट पोजीशन में आ गइल वालो कि कहीं भी माने बातचीत कहीं केकरो से ना होके देवे के बा, बेटा हो या बेटी हो, सबके माल के मोबाइल पकड़ाता भैया। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। अब अक्षरा जी के माल के मोबाइल पकड़ा गइल बा। अब पावर स्टार पवन भैया के मोबाइल पकड़ाल बा कि ना पकड़ाल बा, लेकिन अक्षरा जी कह रहल बानी कि हमारा माल के मोबाइल पकड़ा गइल बा। तो ए पर विचार हो लोग करें, कमेंट करके जरूर बतलाएं कि अक्षरा जी के माल के मोबाइल पकड़ायल बा तो आखिर अक्षरा जी के कहे के मतलब का बा, के उस शख्स बा जे उनकर मोबाइल पकड़ा गइल बा। कमेंट करके रउआ लोग बतलावे के बा, हम एमे ना बतलाएं, हम एमे दखल अंदाजी ना दे। आगे रउआ लोग सबके बतला दी कि देखिए वायरल गाना बा, और वायरल गाना पर पूरा गाना ट्रेंडिंग में चल रहा बा भैया। तब खेसारी लाल यादव तो खैर भैया ट्रेंडिंग स्टार हैं, तो किसी का भी गाना गा देंगे तो वो ऊपरे रहेंगे, काहे कि वो ट्रेंडिंग स्टार है, हिट मशीन है, तो फिर भैया रहना ही रहना है एक नंबर में। उसके बाद आप सबको बतला दे कि अक्षरा जी भी आ गई यही में। अक्षरा जी के बाद बहुत सारा सिंगर लोग बा, तो ये गाना के तो भैया छिया लेदर क के रख देले वालो। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। चलिए सब बात छोड़ी, रउआ लोग कमेंट करके जरूर बतलाएं कि रउआ सब के माल के मोबाइल भैया नानू पकड़ायल बा। ई रउआ छोट भाई एगो पूछता भाई के नाते, तो कमेंट करके प्लीज जरूर बतलाएं कि हमर भैया लोग के माने हमर भाभी लोग के मोबाइल नानू पकड़ायल बा। कमेंट करके जरूर बतलाएं। मिलता नहीं अगला वीडियो में, तब तक नमस्कार, लव यू ऑल।